आए करे प्रचार है करत बारन बाबा बगेश्वर महाराज जी। मैं सनातनी हूँ बिहार के पागलो गोर लगाता नहीं है बाबा। बिहार के पागलों को हत बार बिहार के पागलों अब विचार करी हनुमान जी के भगत बारन बागेश्वर महाराज जी हनुमान जी के भगत बरन तो हनुमान जी तो जंगल में रहत रहनी। हाँ जी कि हनुमान जी पनाह होटल में पनाह लेत रहनी। हाई देखा 10 लाख लोग गर्मी से मरत रहे। 10 लाख में कितना मोबाइल सिकरी सब चोरी हो गए। तो तारा बता देवे के चाही नू अंतर्यामी चमत्कारी बाबा रहा तक सावधान रहिएगा। इनमें मोबाइल चोरी होगा, इनमें सोना के सिकरी, इनमें पानी के बिना लोग मर जाएगा। विचार करी पैसा दी चाहे मत दी। जी दाने दाने पे लिखा है खाने वालों का नाम। वो दूगो ऐसा बात बोलने के बिहार के पागलों हो गुंजन सिंह के बा के अश्लील गाता है गुंजन सिंह, अश्लील गाता है गुंजन सिंह। आया के का तेरे दर पे ओ मेरे बाबा बागेश्वर बाबा के दीवाने आए और जो 8 गोड़ा का ढोढ़ी मिसवावेला गुंजन सिंह वो बगेश्वर बाबा के मंच पर जाके गा देलस है। बताई तो पहले यहाँ तक ले उनका रास्ता विश्वास गिर गई। साधु बाबा पर विश्वास करत रहने। हाँ जी तो 1 नंबर में के आइल के तो आसाराम। आसाराम से भेंट करे खातिर मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री नरेंद्र मोदी जी सब कोई गई। जब आसाराम के पता लाग गई, जब आसाराम के पता लाग गई तो आसाराम के पता लागल तो भाई कहता तो स्वर्ण भूसा खा ले, स्वर्ण के चूरन खा ले। वो जेल में गइलन। एगो है राम रहीम अलवा भैया तब भइल की जाए तो भाई हो बढ़िया साधु बारन। हाँ जी इनको पर विश्वास कइल जाओ। तो आसाराम जवन काम कले ओकर बेटवो नारायण साईं कइलस। बापवा बेटवा स्कूल में पेशाब करत रहे तो बापवा छत पर से लागल पेशाब करे। एकरा बाद में एगो राम रहीम अपना लड़की के रख ले आए करे प्रचार है करत बारन बाबा बगेश्वर महाराज जी। मैं सनातनी हूँ बिहार के पागलो गोर लगाता नहीं है बाबा। बिहार के पागलों को हत बार बिहार के पागलों अब विचार करी हनुमान जी के भगत बारन बागेश्वर महाराज जी हनुमान जी के भगत बरन तो हनुमान जी तो जंगल में रहत रहनी। हाँ जी कि हनुमान जी पनाह होटल में पनाह लेत रहनी। हाई देखा 10 लाख लोग गर्मी से मरत रहे। 10 लाख में कितना मोबाइल सिकरी सब चोरी हो गए। तो तारा बता देवे के चाही नू अंतर्यामी चमत्कारी बाबा रहा तक सावधान रहिएगा। इनमें मोबाइल चोरी होगा, इनमें सोना के सिकरी, इनमें पानी के बिना लोग मर जाएगा। आ देखा तनी कि जेरनल लोग मरत बाटे। आ VIP लोग देखा तनी तो कौन कौन मंत्री कौन कौन हीरोइन लोग जाके पनास होटल में जाके आ बाबा से VIP अर्जी लगावत बा लोग। जब राम भगवान जब राम है हाँ जी तो राम सौरी का जूठ स्वयं जाकर खाए हैं। तो तू काहे होटल में AC में बैठल बारो। वो 10 लाख लोग तनका बैठा तब नु तोहरा बुझाई कि हमारा से दर्शन करे खातिर कितना लोग आइल बाटे। ओकर मरम का हो खतबा VIP लोग दर्शन कैला समय राम राज बनवाऊंगा। अच्छा पूछल जाओ कि राम के उपमा देत बारे हम तो भाई उनका के कुछ कहत नहीं थी, लेकिन डर लागत बाटे कि कहीं राम रहीम वाला दासा इनको मौत हो जाओ। हमरो डर लागत बाटे भैया कि कहीं आसाराम वाला दासा इनको मौत हो जाओ। जब तू कहा तरह की कोनो राजनेता से हमरा मतलब नहीं खे, जब कहा तरह की कोनो राजनेता से मतलब नहीं खे तो मनोज चाचा गाड़ी लेके आवत बारन चलावत बारन बाहर तेल बेलवा पार्टी। जब तू कहा तरह की राम भक्त बानी तो सीता के परीक्षा अग्नि परीक्षा भगवान राम ले लेलन। तो एगो धोबी के कहला पर काहे सीता मैया के राम जी वनवास में डाल देलन जी। उनका ना डाले के चाही। तो यही पर एगो गीत लिखाई ए गुड़िया कहा तेरे सन्यासी बाबा अब पनास होटल में जाके बम थोड़ी खात बारे। हाँ तनी बतावस ना हम उनका के जान कब की सन्यासी बाबा बारन कब कहिया मरी हन दिन तारीख समय अपन बता देस कि हे डेट के मरब
उ दिन है बा तनी बता दी है तो वो दिन से गावल छोड़ के आ उनका आश्रम में जाके हम झाड़ू पोछा लगाए बताई है ना जी पंडित जी अपन पतरा ना देखेले दूसरा के पतरा देखेले इनको दशा उहे होई कि आशा राम धरैला राम रहीम धरैला कि आशा राम धरैला राम रहीम धरैला अरे बाबा बागेश्वर धरल हम अकेला में अरे इहो धरल हम अकेला में अरे कतना बाबा लोग जेल के भीतरी अरे कतना बाबा लोग जेल के भीतरी इहो न पेड़ा में हो कतना बाबा लोग जेल के भीतरी इहो धरल हम पेड़ा में नरियर चढ़ाओ आ सारा नरियर बेवकूफ 1 करोड़ के नरियर चढ़वा के आ सारा नरियर पर कुकुर मुतत तरंग से नौबतपुर में रुआ जाके देखे सारा नरियर पर कुकुर मुतत बाटे मैं राम भक्त हूँ तू हमार पतरा देखबा पहले अपन देखा कि तू कहिया मुहब हे अरे तेल भी ना फेल भइले अरे चलत नइखे सुनी अब बागेश्वर बाबा बनल बारन ए घड़ी राम के पूजा विचार करी पैसा दी चाहे मत दी जी दाने दाने पे लिखा है खाने वालों का नाम वो दूगो ऐसा बात बोलने के बिहार के पागलों हो गुंजन सिंह के बा के अश्लील गाता है गुंजन सिंह अश्लील गाता है गुंजन सिंह आया के का तेरे दर पे ओ मेरे बाबा बागेश्वर बाबा के दीवाने आए और जो 8 गोड़ा का ढोढ़ी मिसवावेला गुंजन सिंह ऊ बागेश्वर बाबा के मंच पर जाके गा देलस है बताई तो पहले हिया तकले उनको रास्ता विश्वास गिर गई तो अरुणवा कहलस का अरे तेल भी ना फेल भइले चलत नइखे सुनी आपा बाबा के सवार बनल न राम के इहो धरहन चिंता मत करलो हाँ जी चाचा जी तनका देरी 1 मिनट इहो धरहन 1 करोड़ के नरियर पर कुकुर मुतत बा नौबतपुर में हमारा 100 रुपया पुरस्कार आई हमारा मानिए हाँ तके हे अजी पंडा लोग अंडा छिल के खाता ए पंडा लोग अंडा छिल के खाता बागेश्वर भरल हम बेला में आसाराम जैसन दासा होई इनको कवनो फेला बाबा के एगो औरो बात को हम जब कहत बारा कि राम सब जात का है सनातनी धर्म तू बनावे के कहत बारा बागेश्वर बाबा तब वो दिन कहा रहा जहिया दलित राष्ट्रपति रामनाथ कोविंद मंदिर में पूजा करे गइलन तब वो धोले रहला जीतरा माझी जहिया भगवान के पूजा करे गइलन तब वो दिन तू मंदिर धोले रहला आ कहत रहा कि सनातनी है अरे सबरी के जूठा बोर अरे रामचंद्र खइलन हो सबरी के जूठा बोर रामचंद्र खइलन आ पूरा बागेश्वर बाबा पूरा बिहार वासी को गाड़ी दिया है अब पागल को के बागेश्वर बाबा अरे संबोधित को के तो जब ताहरा डर नहीं खे बाबा तो अलबेलवो को डर नहीं खे ए चलते पहले दलित के बैठावे अपना संगे खिलावे अरे तेरा में केरा जमी पालो हो असरम जैसन दासा होई असरम जैसन दासा
धर्म तुहू बचाओ